और हमें देवता कहते थे सब देशों के इंसान, हमें देवता कहते थे सब देशों के इंसान। गंगा जमुना यहाँ बह रे, गंगा जमुना यहाँ बह रे, अरे प्यारा हिंदुस्तान। हमें देवता कहते थे सब देशों के इंसान, हमें देवता कहते थे सब देशों के इंसान। ये बात है भाई वीरेंद्र। और पहली कली के माध्यम से दर्शाया कवि ने कि भाई किस तरह से हमारे देश में तीन तरह के मौसम होते हैं और कैसी कैसी स्वच्छ सुंदर नदियां, जिनको हम पूजते भी हैं, हमारे देश भारत में निवास करती हैं। क्या बताया पहली कली के माध्यम से? हाँ। अरे गर्मी सर्दी, भाई गर्मी सर्दी यहाँ पड़े, हम सबके सहने वाले। मौसम तीन यहाँ होते, अन्न धन के देने वाले। मौसम तीन यहाँ होते, भाई सतलज झेलम ब्रह्मपुत्र से दरिया बहने वाले। सबसे ऊंची, सबसे ऊंची शान म्हारी, पर कुछ ना कहने वाले। सबसे ऊंची शान म्हारी, हम कुछ ना कहने वाले। भरत खंड के, भरत खंड के रहने वाले, हम ऋषियों की संतान। हमें देवता कहते हैं सब देशों के इंसान। हमें देवता कहते थे सब देशों के इंसान। क्या बात है? और बताया मेहरबानों कि भाई हमारे देश में श्री कृष्ण भगवान हुए, जिन्होंने गौ की सेवा की और गौ की सेवा करके उसका दूध पी करके 16 कला संपूर्ण जो इस हमारे देश में भगवान का दर्जा दिया जाता है, श्री कृष्ण भगवान। गौ की सेवा होती है यहाँ पर, गौ को पाला जाता है। इसी तरह से क्या क्या होता है, दूसरी कली के माध्यम से बताया। कैसे भला? अरे गौ के दूध की, यहाँ गौ के दूध की नहर बहे, जिसे हम पी पी के पलते। दूध गौ का, दही गौ की, घी में दीवे जलते। दूध गौ का, दही गौ की, घी में दीवे जलते। सब म्हारी अकल की नकल करे, उन सबके भाग उजलते। मशीनरी का, मशीनरी का काम यहाँ, घर घर में पुर्जे ढलते। मशीनरी का काम यहाँ, घर घर में पुर्जे ढलते। आसमान में, आसमान में चलते राजा विक्रम के विमान। कहते थे सब देशों के इंसान, हमें देवता कहते बहुत अच्छा भाई, जोड़ा तो बने रहो दोस्तों तो। भाई सबके न्यारे हाथ, मेरे सबके न्यारे हाथ उठे, यहाँ शुभ चमन होते थे। मेवा और मिष्ठान मिठाई सरसब्ज चमन होते थे। मेवा और मिष्ठान मिठाई सरसब्ज होते थे। भाई इसी देश में सीताराम हनुमान पवन होते थे। सभी महात्मा बसते थे, यहाँ नहीं गमन होते थे। सभी महात्मा बसते थे, यहाँ नहीं गमन होते थे। अरे यज्ञ हवन रे, ए रा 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 रे, ए रा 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 रे। यज्ञ हवन होते थे अपनी श्रद्धा के समान। हमें देवता कहते थे सब देशों के इंसान। हमें देवता कहते थे सब देशों के इंसान। ये बात भाई। और चौथी कली में दर्शाया कवि ने कि भाई हमारे देश में चार वेद की विद्या थी, चार वेद को पढ़ करके इंसान ज्ञानी बनता था और आज भी है, लेकिन अपना अपना तरीका और अपना अपना नजरिया बदल चुका है। कुछ पाश्चात्य संस्कृति, दक्षिण भारतीय संस्कृति जो हमारे देश में पकड़ कर रही है, उसको लोग ज्यादा तवज्जो देने लगे हैं। चार वेदों की विद्या छूटती जा रही है, ये हमें नहीं भूलना चाहिए, हमारी संस्कृति है। चारों वेदों की विद्या को जरूर ध्यान में रखना चाहिए। क्या बता दिया चौथी कली में भला? हाँ। भाई चार वेद की, अरे चार वेद की विद्या यहाँ थी, सारे में प्रकाश। मार्कंडे ऋषि वशिष्ठ और विश्वामित्र खास। मार्कंडे ऋषि वशिष्ठ विश्वामित्र।